कोई न जाइ छै। जय राम दिन राम राम। केहन आदमी के नाम लला। जय दिन से ज्योति पनियार द्वार से गेले, हाँ हाँ वह दिन से ओकरा द्वार पर कोई नहीं जाइ छै। ए हो समाज बाबा। ए जोगी बाबा, हाँ हाँ जेकर नाम ले छ बेचारा बड़ बढ़िया रहे, लेकिन कते गेले केंदली गेले, जहिया गेले तहिया से लौट के नहीं एले। अच्छा एक बात बताबा समाज बाबा। हाँ बोला। अरे ओकरा घर में कोई छै कि नहीं छै? ओकरा घर में तो छै, जरूर छै। ए हो घर में छै, लेकिन अच्छा। की कहियो, तू जो ओकर नाम लेबो, हाँ हाँ पत्थर पर माथा पटेक पटेक के कानि के मरि जेते। की ओकरा बिसरल शोक के जेबो, अगर बेटा के नाम लेबो याद दिलेबो कानते बजरते। जय हो जय हो। ए हो जोगी बाबा। हाँ हाँ जो तोरा भिक्षा लेना छा, अच्छा हमरा दरवाजा पर चलो, जे लेबो भिक्षा में से देबो, लेकिन ओकरा द्वार पर नहीं जाए। बेचारा बड़ बढ़िया रहे, लेकिन ओकर मम्मी बहुत बूढ़ छे, बुढ़िया माय मर जेते। समाज बाबा। हाँ अपने तो हम भीख मांगने मांगने जाइए रहल छी, अहूँ के दरवाजा के नंबर एते, पहला नंबर ओकर बता दियौ ज्योति महाराज। ओकरे तब द्वार पर जेबै। हाँ पहला ओकरे द्वार पर जेबै। केहन छे हो? है नहीं सुना? हाँ हाँ हे ई रास्ता देख लो। हे ई रास्ता। हाँ ई रास्ता है ने? हे हो जोगी बाबा। हाँ यो समाज बाबा। ई रास्ता यहाँ धा लिया। अच्छा और ज्योति महाराज के द्वार पर अच्छा अशोका वृक्ष के गाछिया जय हो जय हो। और बगल में धर्म के गहवरिया, हाँ यो वह छिए ज्योति महाराज के द्वार। वह छिया। वह छिए। ओ मास्टर साहब, रास्ता तो गलत नहीं बता देलके हो? ना ना, हम ठीके बतलिया। ए हो हाँ हाँ रास्ता सहिए बदल क, लेकिन लंबा घूम जेबो। सीधा बता दे ना हमरा। अही देना जइयो। अच्छा कुछ दूर जइया दाना भैत दहिना घूम जइयो। अच्छा 10 डेग जेबो ने तो अशोका के वृक्ष नजर एतो। अच्छा वह ओकर द्वार छै। वएह ओकर द्वार छिए। अच्छा चल जेबो ने? ठीक छै समाज बाबा, अपने बता देलिए तो चल जेबै। ठीक छै, जाते। इलाक निरंजन गोरखनाथ की जय हो। तोहरे सो मर हो गुरुजी, यार के हो तू वरिया हो चाला लो। चल भेली हो यारा के दुआर हो, चलिए मैं भेल बैरागिया। आहो चलिए मैं भेल बरगिया। यार के तू वरिया हो चला। आहो यार के दू वरिया हो चललो। आ त चाली ये मैं भेली ये बाबू सब यार के हो दुआ आरिया ने मोरा। अब चली ये मैं भेल हो बाबू सब यार के दुआरा पार हो जी। अब चली ये मैं भेली हो गया यार के दुआ आरिया ने मोरा। हे एक धाबा धाब हो जोगी जी। आवो एक धापा धापई हो जोगी जी। आहो धापन हो दो सरबा हो धावैया। आहो धापन हो दो सरबा हो धापैया। आ, अब तेसर धाप धाप हो जोगिया कॉपी पूरा नगारा मैं हो जी। आद तेसर धाप धापैया जोगिया कॉपी पूरा लगा अरिया न होरा। अब तेसर धाप धाप हो जोगिया चोसा के हो दुआरा पारा हो जे। आद तेसर धाप धापैया जोगिया अपनो अलख आसनीला गाई हो बैरागिया। आहो आसनीला गाय का बरतिया। आहो बसिए में गेले हो जोगी जी। आहो बसिए में गेले हो जोगी जी। आयत बसी ये में गेले हो जोगिया आसनी लगा आई गन हो रा। अब बसी ये में गेले हो जोगिया आसानी हो लगा क्या हो जी। अब बसी ये में गेले बरगिया यार के हो दुआ हरियाणा हो रा। अब बसी ये में गेले हो जोगिया यारा के हो दुआ। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। जाहो जाहो। समाज बाबा जय समय में जोगी ज्योति बाबा जोगी बनने रहे गुरु बाबा से, तो गुरु बाबा कहना रे रे बेटा, बेटा हे रे सब मंत्र के भूल रही है लेकिन एगो मंत्र के याद रखिए। ज्योति बाबा कल के से कौन कल के रे बेटा सबके तू वरिया रे गोपीचंद मांग जागी भोजन रे कारी है। बीरा मारे तू वरिया माता ताहू जा ओ सबके दू वरिया रे बेटा हो। मांगी चांगी भो जन्मा पोकारी हो। रमा हो तू वरिया रे माती तो कहु जाई आते। वीर मामा इनियार बेटा रे प्रेम के चल डाला तीर है तो है तो बेटा रे प्रेम के दुश्मन ना हो। वीर मारे दुनिया न बेटा रही प्रेम के रही तू मना रही तो है तो जोगिया रही प्रेम के रही तू दुश्मन ना रे। है तो बेटा रही प्रेम के चलदा अलग अलख निरंजन गोरखनाथ की जय हो जय हो। चलो आर के दोस्त के द्वार पर बैठ रहिए और अपना द्वार पर और घर में आवाज लगाइए। आप देखियो दरवाजा पर के आबै छै। दुनियारा मभी यही बाबू सा यार के हो तू वरिया रमा भी यही आया तलाका नी बंदर कये बाबू सब दुनिया रामा आप यही ने हो राम है। धोनी या रमणीय हो बाबू सब यापन हो दुआरा पारा हो जी। दलिए या बाजा है माता जी। हो चालै। आहो लकड़ी बा तोरे के जोगी जी। आहो दुइया हो रा मई बे हो तारै। आया मधुनी या रमलिया हो बाबू सब यारा के हो दुआरा पारा हो गे। आ मधुनी या रमलिया हो बाबू सब यार के हो दुआ आरिया न हो रा। आ मधुनी या रमलिया हो बाबू सब यारा के दुआरा। अल्लाह निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। भिखा दिया भिखा है दिया। जाहो जाहो सुशील बनियार हो। जोगिया रागी कदियो। घर छियै घर में लकीनिया घर से अइबो अरे यहूदियो किया हे माता राम किया हे माता राम जोगी अइला तोहारो दुआरन हो रा। त जोगी याहे जैते है माता दोसरो हे दुआ आरिया न हेरा। आत जोगी याहे जैते है माता दोसरो हे दुआ आरा न हो रा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। आप तऽ आवाजो दे देलियै, आब ऐते हेते ते आसनी लगा के तऽ बैठल छियै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। हेलो हे श्रोता समाज, आइ सवेरे सवेरे देखै छियै कि हमरा दरवाजा पर कोई जोगी महात्मा आयल ये, सवेरे से हरि नाम गाबैये, से ने ते सुलखी नौरी के भेजै छियै, देखैतै कि जोगी छै के, जोगी के भिक्षा दए देतै। आगे कहाँ गेले किया न भाई रे, सौलखी गेना ओरिया दुलारिया, आई हो दुलारी गे माता गे राजा नजदीक। हे गे सलखीदान हे गे लागैया कोई आय अपना दरवाजा पर मुनि महात्मा अइलै से ने ते जो जो दुनू बहिन भिक्षा दे अब हो जोगी जी के। सुनी केना बजाबै छै बसिया। सुनली गे? हाँ। हे गे जल्दी सिना जो, बड़ी सवेर से बैसलिए। ठीके छे, जाइ छियो। जल्दी जो। घर में से याद रहो कि पत्री में थोड़ा चावल भेजने का। और एक बात सुन ले, जोगी के भिक्षा दादी हो देख नहीं हो कि जोगी छै केहन। हम ईटा देबो। नहीं गे सलखियो जेते। हे गे बड़की माय। हाँ। ठीके छे, कहीं सौरखियो के जाय ले। गे जो जल्दी गे। हेलो हेलो, जगकर्ता महोदय से आग्रह छे कि कनिटा पत्री में चावल भेजबे। आए भैया भगले नोरिया अपनो हो दुआरिया चलो ये ना। भैया चलले नरिया अपनो दुआरिया जाइए हो। एगे नोरिया। बोले के बच्ची। ए, तू की कल बोलेगे बेटी? नहीं गे। एगे नोरिया। आगे बेटी। तू हमर बाप छी। तू हमर नौरी छी। एगे नोरिया। नोरिया एक कोस गेलै कोस दोसर गेलै हो ना। नौरिया एक कोसा गेलै कोसा दोसरा गेलै हो ना। एगे नोरिया। आगे बेटिया। नोरिया तेसर कोसयामा ओ दुआरिया जुमलै ना। श्रोता बंधु, लागै छै जोगी भाग तऽ नहि गेलै। एगे नोरिया, नोरिया कतहु न जोगी ओ बैरगिया के देखियै ना। ओ भैया। जा हो रे हो। कतहु ने देखिए ये जोगिया उदेश देखिए हो ना। ए हो भैया। आगे बहनिया। भैया परलै भैया जोगी के ऊपर बा परलै हो ना। ए बाबा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। ए बाबा। हाँ दैया। गोर लागत तारी तोरा के। खुश रह दैया, खुश रह। बाबा। खुश रह बेटी, खुश रह। दैया। ई कौन चीज छी बाबा? दैया ई गुदरी पुराण छियै। एगे कह देबो बड़की माय के नोच पोच नहीं कर। बाबा। हाँ हाँ। ई चौकी के पौआ कथी ले लटकने हे दैया तोरा की लखा है चा चौकी के पौआ छिया। तब ई कोन हे गे, तू कहती तो तोरो ये करे के लाबतियो, बड़की मां के कहे लाब लिए, तोरो लहन ला जेतियो। पौआ छियै। तब की छियै ई? दैया। देखी की छी? ई छै की जानै छिया? कोन छी बाबा? ई छै सरंगी बजबै वाला दैया। बजबियो ते। एकदम बाजै छै। आइ देखियौ, नहि होइया विश्वास तऽ। ए, ई की कहै छौ? कान काटबो छोरी तोरे। कान कहै छै काटबै, लेकिन तोहर कान नहि ने काटतौ। एकरा जे कहबै से कहतौ। कहियो तऽ कहले मोहना। अरे, देखियौ ने, कहै छै। बाबा। हाँ हाँ बाबा हे हो। हाँ, कनी दूरे से। हे गे, हे हे, आ चल चल यार, चल, हम नहीं कहलियो। हाँ हाँ तू एकरा की के लो जे तोरा देह में सटे छौ? हे दैया, एकरा हम कहाँ कुछ कहलिए से हमरा देह में सटै छै? देखै छौ ने? अच्छा, ठीके छै। भीख लेबो कि नहीं लेबो? हे दैया, हम तऽ भीख मंगा बाबाजी छेबे करलिए, लेकिन भीख तोरा आर के देबो? तब के तोहर बाहु लेतो, तब के देतो? एलिए हमरा आर के। हे दैया, बोले के सिस्टम सीखो। अच्छा बाबा, हाथ तो देखै छौ? हाँ, कुछो नहीं देखै छै तोरा आर के, जा। देखो बाबू। ए हो बाबा। देखो। हे गे, कोई भीख मंगा आवे, जोगी आवे, फकीर आवे, ओकरा बचे ले कहिए। बैठो बैठो। ए हो बाबा। हाँ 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 ए बड़की के 1100 घर देखिया घुर गेले, अभी तक बियाह नहीं लागले। आय हम फलने क्या देबै ने, तुरंत हमरा देखे दे। आय आय, तू अपन पतरा में ऊंचा रह, एकर बियाह कहिया हेतै? एकदम हे या उचार रहल छै, पहिले तोहर देखबो की एकर। हे गे, बियाह करे ला धर परबै छी, बारी बारी से देखा। अच्छा, एक बात बता, पहले तोरे देख दे चो झटपट में, किया तऽ हमरा बहुत दूर जाना छै। हे दैया।